खैर खल्क़िही व नूर अर्शिही सय्यदना व नबीना व मौलाना मुहम्मदिन व आलिही व अस्हाबिही अजमईन बिरहमतिक। अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाह नहमदुहु व नस्तईनुहु व नस्तगफिरुहु व नु'मिनु बिही व नतवक्कलु अलैहि व नऊज़ु बिल्लाहि मिन शुरूरि अनफुसिना व मिन सय्यिआति अअमालिना। मन यहदिहिल्लाहु फला मुदिल्ल लहु व मन युद्लिल्हु फला हादिय लहु। व नशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीक लहु व नशहदु अन्न सय्यदना व मौलाना व मल्जअना व मअवाना व हादियना व महदियना व नूरना व नूर अजसादिना व नूर अरवाहिना व नूर हयातना व नूर ममातना व नूर अव्वलना व नूर आखिरना व नूर ज़ाहिरना व नूर बातिनना व नूर यमीनना व नूर क़ुद्दामना व नूर इस्लामना व नूर रब्बिना सय्यदना व मौलाना मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु सल्लल्लाहु तआला अलैहि व अला आलिहि व अस्हाबिहि व अज़वाजिहि व अहलि बैतिहि व ज़ुर्रिय्यतिहि व अहिब्बाइहि व उलमाए उम्मतिहि व सुलहाए मिल्लतिहि अजमईन। अम्मा बादो फ़क़द क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़ी कलामिहिल कदीम अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। लक़द मन्नल्लाहु अलल मुअ्मिनीना इज़ बअस फ़ीहिम रसूलन मिन अनफुसिहिम यतलू अलैहिम आयातिहि व युज़क्कीहिम व युअल्लिमुहुमुल किताब वल हिकमा व इन कानू मिन क़ब्लु लफ़ी ज़लालिम मुबीन। सदक़ल्लाहु मौलानल अज़ीम व बल्लगना रसूलुहुन नबियुल करीमुल अमीन व नहनु अला ज़ालिका मिनश शाहिदीन वश्शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या
अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि वसल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम बारिक अला सय्यदिना व नबिय्यिना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि अजमईन। सल्लिमू या कौम बल सल्लू अला सदरिल अमीन। मुस्तफ़ा मा जा इल्ला रहमतल लिल आलमीन। दुरूद शरीफ बुलंद आवाज़ से अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम बारिक अला सय्यदना व नबिय्यिना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि व अज़वाजिहि व बारिक व सल्लिम अलैहि। निहायती वाजिबुल एहतराम मशाइख़ उज़ाम व उलमाए किराम आई बिरादरान इस्लाम, प्यारा मुसलमान भाईरो, अजीज़ो दोस्तो, अजो की हिन बाबरकत महफिल में तवा प्यारी जमात जे आडो मु गुनाहगार कुरान मजीद जी एक आयत सगुरी तिलावत कई आ, जंहिंजे बारे में इंशाअल्लाहुल अज़ीज़ चंद गुज़ारिशूं तव्हां जी ख़िदमत में पेश करण जो इरादो आ। दुआ कयो रब्बुल आलमीन जल जलालहू अमन वालू शाल पांजे हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे तुफेल मूं गुनाहगार खे हक़ ऐं सच बयान करण जी तौफ़ीक़ अता फरमाए। तवां सां सभिनी खे शाल रब्बुल आलमीन हक़ ऐं सच ॿुधी उन ते अमल जी तौफ़ीक़ अता फरमाए। प्यारा भाउरो, तव्हां खे ख़बर आ त ही मुतबर्रक महीनो जंहिंजो नालो आहे रबीउल अव्वल। अवां गौर फरमायो इन रबीउल अव्वल जी माना छा आहे? रबी अरबी जो लफ्ज़ आ, इहा हिकिड़ी मौसम आ जंहिंखे तव्हां असां चेट जी मौसम चवंदा आहियूं। अवां ॾिठो हूंदो त चेट जे मौसम में सुकल वण नए सिर सावा थींदा आहिनि, गुल लगी वेंदा आहिनि, ज़मीन जी रौनक अजीब ग़रीब सोहणी नज़र ईंदी आ। बहार जी मौसम बि उनखे चवंदा आहियूं। चेट ऐं बहार ॻाल्हि साॻी आ। हिन महीने जो नालो रबीउल अव्वल इन्ही जे करे रखियो वियो जो हिन भलारे महीने जे 12 तारीख़ अल्लाह पाक पंहिंजे महबूब करीम अलैहिस्सलातु वस्सलाम खे दुनिया ते मोकिले, दुनिया में नओं बहार आंदो। इएं खणी समझो त हबीबन जे अचण खां अॻु में हिन दुनिया में बहारी कान हुई। अल्लाह पाक जल जलालहू अमन वालो पंहिंजे हबीब करीम अलैहिस्सलातु वस्सलाम खे रवानो फरमाए सारी कायनात जे मथां एहसान फरमायो ऐं अल्लाह ताला जल जलालहू अमन वालू नयूं बहारियूं दुनिया के नसीब फरमायूं। मूं इन्ही मौज़ूअ जे सिलसिले में तव्हां जे आॾो आयत करीमा तिलावत कई आ, उन जो तर्जुमो ॿुधो। मौसम ॾिसो था त गैर यकीनी लॻी पई आ। अल्लाह ताला जे वस में आ, इन में भी खुदा जूं हज़ार नेमतूं ऐं हिकमतूं आहिनि। जेतिरो टाइम वेही सघो मुहब्बत सां ज़ौक़ सां अल्लाह ई अल्लाह जे हबीब जो पैगाम ॿुधो। खुदा कंदो पंहिंजो ख़ाली झोलियूं रहम सां भरिजी वेंदियूं। तव्हां खे अपील आ त आयत करीमा जे तर्जुमे ॿुधण खां अॻु में मुहब्बत सां ज़ौक़ शौक़ सां बुलंद आवाज़ सां मुझे महबूब करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जे मथां दुरूद शरीफ पढ़ो था। तव्हां खे कुरान पाक ॿुधाईंदो हलां। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व नबियना व मौलाना
मुहम्मद व आलिहि व सुहाबिहि व अज़वाजिहि व बारिक व सल्लिम अलैहि। अल्लाह ताला जल्ल जलालहु अमन वालू पांजे पाक कलाम इरशाद फरमायो लक़द मन्नल्लाहु अलल मुमिनीना इज़ बअस फ़ीहिम रसूलन मिन अनफ़ुसिहिम यतलू अलैहिम आयातिही व युज़क्कीहिम व युअल्लिमुहुमुल किताब वल हिकमता व इन का फरमायो बिला शको शुबा अल्लाह ताला जल्ल जलालहु अमन वालू व ईमान वारन जे मथा एहसान फरमायो। कजे मथा सभई गॾिजी चओ लक़द मन्नल्लाहु अलल मुमिनीना बेशक अल्लाह ताला ईमान वारन ते एहसान फरमायो। तव्हां असां जेकॾहिं गौर कंदासे तो कुरान करीम में अल्लाह ताला पांजी तारीफ बयान फरमाई आ अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। सबई तारीफ अल्लाह पाक जे लाइ ओ अल्लाह पाक जल्ल जलालहु अमन वालू जेको सभिनी जहानन वारन जो पालींदड़ा रब्बिल आलमीन चओ रब्बिल। इन आलमीन में सब अची विया यहूदी इन में नसारा इन में मुनकिर इन में मुनाफिक इन में मुशरिक इन में मञण वारा इन में न मञण वारा इन में आबिद ज़ाहिद इन में गुनहगार काफर सभी इन आलमीन में अची विया। अल्लाह ताला फरमाईंदो आहे अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन मां सभिनी जहाननि वारनि जो रब आहियां। रिज़्क़ ॾींदो आहियां त सभिनी खे ॾींदो आहियां। हवा घुलाईंदो आहियां त सभिनी जे लाइ घुलाईंदो आहियां। बरसात वसाईंदो आहियां त सभिनी जे लाइ वसाईंदो आहियां। फसल पैदा कंदो आहियां त सभिनी जे लाइ कंदो आहियां। सिज खे उभारींदो आहियां त सभिनी जे लाइ उभारींदो आहियां। चंड जी रोशनी मोकिलींदो आहियां त सभिनी जे लाइ मोकिलींदो आहियां। मौसमूं तब्दील थींदियूं आहिनि त सभिनी जे लाइ थींदियूं आहिनि। अल्लाह ताला फरमाए थो मां सभिनी जो रब्बुल आलमीन आहियां। इहे को नथो चवे अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल मुमिनीन। सबई तारीफूं अल्लाह पाक जे लाइ जेको रुगो मोमिनन जो रब्बा चवे थो त न मां रब्बुल आलमीन आहियां। रब्बुल मोमिनीन न इएं बि कोन थो फरमाए अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल मुस्लिमीन मां रुगो मुसलमाननि जो रब आहियां। न अल्लाह ताला फरमाए थो मुंहिंजो शान आहे मां रब्बुल आलमीन आहियां। मुंहिंजा दादरी सभई नेमतूं सॼे जहान खे ॾींदो आहे। इनाम सॼे जहान खे ॾींदो आहे। मञण वारनि खे रब इनाम इकराम ॾींदो आहे। न मञण वारनि खे ॾींदो आहे। फरमा बरदारनि खे ॾींदो आहे। बेफरमाननि खे ॾींदो आहे। ऐं चवे बि थो रब्बुल आलमीन आहियां। पर हिन आयत में चवे थो त लक़द मन्नल्लाहु अलल मुमिनीन। रब्बुल आलमीन हुजण मुंहिंजो ॿी ॻाल्हि आहे। पर जेको मां एहसान कयो आहे सो आलमीन ते न कयो आहे। मां रुगो मोमिनीन ते कयो आहे। वो मोमिनन ते एहसान अल्लाह ताला कहिड़ो कयो। हवा घुलाइण उहा सभिनी जे लाइ। मींहुं वसाइण सभिनी जे लाइ। फसल पैदा करण सभिनी जे लाइ। खीर पुट धन दौलत सभिनी जे लाइ। पर उहा कहिड़ी नेमत आहे जेका रुगो मोमिनन जे लाइ आहे। अल्लाह ताला फरमाए थो इज़ बअस फ़ीहिम रसूलन मिन अनफुसिहिम। ओ मोमिनो मां अल्लाह ताला तव्हां ते एहसान ही फरमायो आहे जो अवां मोमिनन जे जिन्स में मां अल्लाह पाक वॾे शान वारो पैगंबर करीम तव्हां ॾे मोकिलियो आहे। असांजे महबूब करीम खे अल्लाह पाक मोमिनन ॾे मोकिले मोमिनन जे जिन्स में रवानो फरमाए मोमिनन जे मथा एहसान फरमायो। हालांकि होॾे अल्लाह जा एहसान पूरी कायनात लाइ सॼे जहान जे लाइ हर हिक जे लाइ नेक बद जे लाइ काफर मुसलमान जे लाइ। पर हीअ ख़ासि नेमत रुगो मोमिनन जे लाइ। मुंहिंजा दोस्तो इन्ही जे करे अल्लाह ताला फरमायो त मां इहा मोमिनन ते नेमत इन्ही जे करे कई आहे जो हिन नेमत जो क़दुरु कंदा। मोमिन बेक़दरनि खे कहिड़ी ख़बर आहे।
शाह साहब रहमतुल्लाह अलैह फरमाई दुआ कदर वारा कम में थिया खुटा खरीदार हीरे ऐं माणक जी के साल का लहदा सार जेके लोह कुटन लोहार तन कोने कदर सोन जो मुझा दोस्तों अदीदो कुंभार के सोन जी खबर काने लोहार के सोन जी खबर काने का सोन जी खबर आहे त सोनारे के आ उनके पक्को आ जेका छार सोनारे जी छार थींदी आ न उहा बि तुरंदी आ सोन तो तुरे पर सोनारन जी छार केरी उहा भी तुरंदी आ इन जे करे तुरंदी आ जो न केरीअ में उन छार में सोन जा ज़रड़ा गॾिजी वेंदा आहिनि उहा भी विकामंदी आ मुंहिंजा सोहणा भाव इन्ही जे करे जो सोन कीमती आ रब्बुल आलमीन फरमाए थो त मुंहिंजो महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मूं अल्लाह पाक मोमिनन खे ॾेई थोरो मोमिनन ते कयो आहे सभिनी जहाननि जे लाइ वमा अरसलनाक इल्ला रहमतल लिल आलमीन जॾहिं मुंहिंजे महबूब करीम अलैहिस्सलातु सलाम जे रहमत जी ॻाल्हि थी अचे त उहो ओॾो रब्बुल आलमीन त ही वरी रहमतल लिल आलमीन महबूब जी रहमत सभिनी जे लाइ पान करीम सभिनी जे लाइ पर अल्लाह ताला फरमाए थो त मुंहिंजे महबूब जे अचण जो थोरो रुगो मोमिनन जे लाइ मुंहिंजा दोस्तो महबूब करीम अलैहिस्सलाम खे अल्लाह ताला फरमाए थो वमा अरसलनाक इल्ला रहमतल लिल आलमीन रहमतन बमाना राहिमन यानी आए मुंहिंजा हबीब असां तोखे जहान वारनि ते रहम करण जे लाइ मोकिलियो आहे तू मुझा महबूबरी जहान वारन ते रहमत कर छो त रहम बमाना राहिम जे आ राहिम जी माना रहम फरमाईंदड़ा अल्लाह ताला पंहिंजे महबूब करीम अलैहिस्सलाम के सभिनी जहान वारन जे लाइ रहमत करे मोकिलियो आ हदीस पाक में ईंदो आहे सोने महबूब ता कुर्बान वञा पाण फरमाइनि था जॾहिं इहा आयत लथी वमा अरसलनाक इल्ला रहमतल लिल आलमीन त इब्लीस खुदा ताला के अर्ज़ को या अल्लाह मां बि आलमीन में आहियां या ॿाहिरि आहियां ॾिसनि था तो वारो ॾिसनि था अबा ॾिसी वठो इन्हीअ खां घुराए जो ॿीहर काथों मुड़सो थियो आहे नथो बीहे मां छा कयां सभु कंहिंखे एडवर्टाइज खपे न बाबा सजण इब्लीस खुदा ताला जी दरबार में अर्ज को त मुंहिंजा मौला मां बि आलमीन में जहानन में आहियां या ॿाहिरि आहियां अल्लाह ताला फरमाए तूं बि जहानन में आहीं जहानन खां ॿाहिरि कोन या इलाहल आलमीन पोइ मूंखे बि महबूब रहमत वारे नबीअ जी रहमत मां हिसो मिले छो त तूं फरमायो आहे वमा अरसलनाक इल्ला रहमतल लिल आलमीन ओ मुझा महबूब मां अल्लाह पाक तोखे सभिनी जहानन वारनि लाइ रहमत बणाए मोकिलियो आहे इब्लीस तो चे मौला जेकॾहिं तुंहिंजो प्यारो नबी सभिनी जहान वारनि लाइ रहमत आहे त मूंखे बि रहमत मां हिसो मिले ॻाल्हि छा हुई ॿुधायां तव्हांखे रते देरे वारो मां तव्हांजे शहर मां अचण वञण त घणा दफ़ा थियो आहे पर तक़रीर जे लाइ पहिरों दफ़ो आयो आहियां वरी कुदरत ख़ुदा जी मींहुं बि वसी पियो आहे दुआ कयो अल्लाह ताला चंद घड़ियूं कबूल फरमाए उन्हनि दोस्तनि खे शाबस आजन हेॾो वॾो ख़ूबसूरत प्रोग्राम सजायो आहे मुंहिंजा दोस्तो जलसो थिए या न थिए तव्हांजो अजर ख़ुदा वटि लिखिजी वियो इन्नमल अअमालु बिन्नियात अमलन जो दारो मदार नियत ते हुंदो आहे अवां नेक नियती सां महबूब जी महफ़िल सजाई आहे केतिरियूं तव्हांखे रुकावटूं हुजूं केतिरियूं पर तव्हां सभिनी रुकावटुनि खे मुंहुं ॾेई सीनो सपर करे तव्हां जलसे खे कामयाब बनायो या तव्हांजी हिम्मत आहे तव्हांजो जज़्बो आहे अवांजो शौक़ आहे अवांजो ज़ौक़ आहे पर हाणे मुहबत सां चंद ॻाल्हियूं ॿुधो हाणे ॻाल्हि छा हुई त अल्लाह ताला न जॾहिं इब्लीस खे तड़ियो हो
छा कयो ही ज़ना कई हई रते दे वारा तवा जलसा त घणा बुधंदा हुंदो पो गलाईंदा हलो मुसा भला चोरी कई हई गलायो खून कयो हई क्या जी बनी ते कब्जो कयो हई क्या जो प्लाट फबायो हई पो भला छो अल्लाह ताला छो ॼमरुस कुरान पाक जे 14 सिपारे में आ अल्लाह ताला जल जलालु अमन वालू जी ज़ात बाबरकात फरमायो इब्लीस मां जरी तोखे चयो त आदम खे सजदो कर छो न कई अल्लाह पाक के जवाब ने लम अकुन ले अस्जुद ले बशरन कुरान पाक आए मुझा मौला तो मुखे चयो त आदम खे सजदो कर मुखे लायक नाहे जो मां हिन बशर खे सजदो कया अल्लाह ताला डमर जी पियो त मुझे नबी के बशर चवण जी शुरुआत तो कई आ कंहिंखे जुर्रत काने जो नबी के बशर चवे फखरुजो इन्नक रजीम व इन्ना लैक लानती इला यौमिद्दीन निकरी वल मुंहिंजी दरबार मां तू तड़ला क़यामत जे ॾींहं ताईं तुंहिंजे मथां लानत पई वसंदी ॾिसो सजदे न करण जो सबब ॿुधाए थो त हू बशरा मां बशर खे सजदो न कंदुसि अल्लाह तबारक व तआला जल जलालु अमन वालू इन ॻाल्हि ते डमरियो तो मुंहिंजे नबीअ खे बशर छो चयो खुदा तबारक व तआला हुन ते लानत विधी ऐं फरमाई इला यौमिद्दीन महीनो स महीना न क़यामत ताईं पर अल्लाह पाक बी भी हिकिड़ी उन सज़ा मुक़रर कई कहिड़ी हिकिड़े मलाइक खे खुदा ताला मुक़रर फरमायो जेको सुबुह जो रोज़ानो इब्लीस खे हिकिड़ी थप्पड़ हणंदो अहिड़ी थप लॻंदी हुयसि जो 24 कलाक उनखे दर्द हूंदो जमल 24 कलाक ख़त्म थियनि वरी ॿिए ॾाड़े वरी ठा ॿी थप थी वञे वरी टी वरी चौथी सदियूं गुज़री वियूं आदम अलैहिस्सलाम खां वठी करे 6000 साल गुज़री विया उनखे लानत त वसंदी ही पर उनखे थप परेशान कयो रोज़ानो लॻंदी हुई अल्लाह ताला जल जलालु अमन वालो जनी महबूब खे मोकिलियो ऐं इहा आयत अल्लाह थई वमा अरसलनाक इल्ला रहमतल लिल आलमीन इब्लीस चयो मौला मां बि आलमीन में आहियां अल्लाह ताला चयो हाओ तूं भी आहे जे बोला जे आलमीन में आया तनी रहमत वारे नबी जे सदके या थप्पत माफ कर या थप्पड़ माफ थे रब्बुल आलमीन जल जलालु अमन वालू फरमायो पलीत बेनसीब मुझी दरबार में एड़े रहमत वारे नबी जो वसीलो वठी आयो आ जेकॾहिं इन लानत जी माफ़ी घुरी आ त बि माफ़ करे छॾिया पर तोखे तौफ़ीक़ कान थी रुगो थप्पड़ जी माफ़ी घुरी थी हल भला मुस्तफ़ा जे करे तो तां क़यामत ताईं थप्पड़ माफ़ आ जेकॾहिं न चवी हा त रसूलुल्लाह जे सदके माफ़ कर त मां रब माफ़ बि करे छॾिया छो त मां उहो महबूब आहियां जो मां पंहिंजे मिठे मुहम्मद जी मेड़ मोटाईंदो ई न आहियां इन महबूब जी मेड़ मां कॾहिं मोटाई न आहे इन महबूब जी जेको मेड़ वठी आयो आहे तंहिंखे मां माफ़ करे छॾियो आहे हाणे तोखे तौफ़ीक़ त कान थी रुगो थप तंग कयो हुई उन जी तो माफ़ी घुरी आहे चलो जेका तो शइ घुरी सा तोखे मिली बाक़ी क़यामत ताईं लानत वसंदई मुंहिंजा दोस्त महबूब करीम सॼे जहान जे लाइ रहमत थी आयो उन्ही में मुंहिंजे हबीब जे रहमत मां तूं मुस्लमान खे त फ़ाइदो आहे पर ख़ुदा जो कसम आहे काफ़िरनि खे बि फ़ाइदो आहे कियां भला काफरन के कियां फायदो आ अगे जेके भी कौमूं हुयूं अल्लाह जे नबियन जा बेफरमान हा अल्लाह ताला फरमाइंदो हो कूनू के रदतन खासीन ऐ नबियन जा दुश्मनो भोलड़ा बनजी वञो बांदर बनजी वञो रिछ बनजी वञो अल्लाह पाक जी ज़ात गोठन जूं चकियूं पटाए मलाइकन का ऊंधियूं कराए छॾींदो हो रब्बुल आलमीन जी ज़ात उन्हनि जूं शक्लूं तब्दील फरमाए छॾींदो हो पर अल्लाह पाक जल जलालु अमन वालू अॻियनि नबियनि जे उम्मत खे दुनिया में अज़ाब इस्तीसाल ॾिनो
पर जॾहिं रहमत वारो नबी आयो काफ़रनि चैलेंजूं भी कयूं इनकान हाज़ा हुवल हक़ो ऐं मुहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह जो जेकॾहिं तू नबी आ इहो दीन तो अल्लाह वटां आंदो आ ऐं जेकॾहिं तू सच तो चवीं त पोइ असां तोखे चैलेंज था कयूं चओ पंहिंजे अलाह खे त भली असां ते पत्थरनि जो मींहुं वसाए बाहि जो मींहुं वसाए चवीस एड़ा जुरत वारा एड़ा बेहया अल्लाह पाक जे हबीब के चयूं चओ न पंहिंजे रब खे भली असां ते मींहुं वसाए पत्थरनि जो बाहि जो पत्थर असां ते वसाए असां तोखे कोन मञींदासीं नबी करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जी ज़ात बाबरकात खामोश रहा अल्लाह ताला फौरन कुरान करीम जी आयत नाज़िल फरमाई अल्लाह ताला इरशाद फरमायो ऐ मुंहिंजा महबूब खणे न त खुटी थी जो तोखे चैलेंजूं था कनि त चओ पंहिंजे रब खे अज़ाब नाज़िल करे मूंखे अज़ाब कंदे का बि झल पल कान्हे मां रब करीम ॻोठनि जा ॻोठ बर्बाद कया नूह जी क़ौम तबाह कयमि लूत जी क़ौम तबाह कयमि मूंखे कंहिंजी परवाह कान्हे पर तोखे बि चवनि था त चओ रब खे त असां ते बाहि वसाए ओ मुंहिंजा महबूब मूंखे वसाइण में देरि कान्हे पर छा कयां मा कान अल्लाहु लियुअज़्ज़िबहुम व अंत फीहिम मां रब करीम के लायक नाहे जो तू मुहम्मद करीम मौजूद भी हुजी वरी तुझे करे मां इन्हनि ते अज़ाब नाज़िल कया मुंहिंजा महबूब जे करे बचा पिया आहिनि तब तो महबूब मुहम्मद करीम जे करे बचा पिया आहिनि ये आहिनि अज़ाब जा लाइक आहिनि बर्बाद थियण जा लाइक ये चैलेंजूं भी कनि था मूंखे देरि भी कान थींदी पर कावड़ घणी थी अचे वरी जो तो रहमत वारे नबी खे तो ॾिसां त कावड़ लही थी वञे पई तुझे करे बचा पिया आहिनि मुंहिंजा दोस्त मालूम थियो तमाम तफ़सीरनि लिखियो आहे त महबूब जी रहमत एतिरी वसी आहे जो मोमिन त महबूब जे रहमत जे सदके रहमत मां हिस्सेवार आहिनि पर काफ़रनि खे भी ख़ुदा तबारक व तआला महबूब जे रहमत मां हिस्सो ॾिए थो सभई हिकिड़ो दफ़ो गॾिजी चओ सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह व सल्लम अलैका या हबीब अल्लाह ताला इरशाद फरमायो लक़द मन्नल्लाहु अलल मुमिनीन बेशक अल्लाह ताला मोमिनन ते एहसान कयो उन जी वजह कहिड़ी आहे हालांकि मूं तव्हांखे शुरू में ॿुधायो त ख़ुदा जूं नेमतूं सॼे जहान लाइ सारी काइनात लाइ हर हिक जे लाइ पर अल्लाह ताला लक़द मन्नल्लाहु अलल मुमिनीन इन्ही जे करे फरमायो जो इन ख़ुदा पाक जे महबूब जे रहमत वारे आमद मां फ़ाइदो मोमिन वठंदा अदा ॾिसो इन अॼोके जलसे जा इश्तिहार भी तव्हां छपराया अथव न सही मूंखे बि मोकिलियो हो मूंखे बि मिलियो आहे तमामु वॾो ख़ूबसूरत इश्तिहार आहे उन खां अलावा दाऊद माण्हुनि खे घर घर लाउड स्पीकर ते ऐलानात बाबा अचो फलानी तारीख़ जलसो आहे दावत बि थी इश्तिहार बि थिया इतलाउ बि थियो उन जे बावजूद भला सॼो जहान त कोन आयो आया उहे जंहिंजो नसीब हो ये ना सही दावत आम पर आया उहे जंहिंजो नसीब हो अल्लाह ताला जल जलालहु अमन वालू फरमायो मोकिलियो मुंहिंजो हबीब सॼे जहान जे लाइ तबारकल्लज़ी नज़्ज़लल फुरक़ान अला अब्दिही लियकून लिल आलमीन नज़ीरा बरकत वारी ज़ात अल्लाह पाक जल जलालहु अमन वालू जी के मिलो जन महबूब करीम ते कलमो भरियो गोठ में अबू जहल भी रहिजी वियो घर में अबू लहब भी रहिजी वियो
गोठाई तरह पर घर वारा भी रहिजी विया सगो चाचो आ महबूब जे अब्बे साईं जो भाव आ नबी करीम जे ॾाॾे साईं जो पुट आ पर मुंहिंजा दोस्त उहो बि रहिजी वियो पर कुर्बान वञा किथां फारस मां सलमान हलियो आ किथां मुंहिंजा आदा रूम मां हज़रत मुंहिंजा दोस्त अज़ीज़ ॿिया सहाबी हज़रत अवैस करनी कर्न विलायत मझां हलियो आ हबश जे विलायत मां हज़रत बिलाल हलियो आ किथां किथां ख़ल्क़ हली आ जंहिंजो नसीब थियो ऐं किथे रतो देरो किथे हिंदुस्तान खुदा तव्हां खे बि दीन इस्लाम नसीब फरमाए छॾियो ये कोने तो गोठाई हुजे कौम जो हुजे ज़ात वारो हुजे वेझो हुजे घर जो हुजे न हे सब नसीब जी गाला बेचारो गुलाम नबी महसर चवंदो न तो दुनिया जे कमन में कभी रीस आहे पगर रीस कंहिंजे नसीबन सां न आहे अब सच्ची गाल आहे न सही दुनिया जे कमन में कभी रीस आहे बनी वरती थी मां भी वठा कार धारी थी मां भी धारिया बंगलो ठायो थी मां भी ठाराया फलाणो इन कम जो मां भी कया यो दुनिया जे कम में रीस कबी आ पर मुंहिंजा दोस्त भाग में रीस कान्हे यो अल्लाह पाक जे तरफ खां आहे जेके अल्लाह ताला ता फरमाए असां चऊं था खुदा जा वॾा करम थिया एहसान थिया जो असां के खुदा महबूब जे पुखड़े लगाए छॾे अल्लाह ताला तरी फरमायो लक़द मन्नल्लाहु अलल मुमिनीना इज़ बअस फीहिम रसूला बेशक अल्लाह ताला मोमिनन ते एहसान फरमायो जो मोमिनन में अल्लाह पाक वॾे शान वारो रसूल उन्हनि जे जिन्स में मोकिलियो इहो मसइलो ॿुधायां हे तव्हां जा गुल ॾिसो था मां गरीब माण्हू कपड़ा मस मस धोराए हिते आयुसि तव्हां वरी कुर्ब जा गुल हणो सॼा कपड़ा ख़राब हिकु त गुलनि जी बेअदबी आहे तव्हांखे ख़बर आहे त हे गुल मुंहिंजे महबूब जे पगर मां ठहियो आहे पर अञा तव्हां सुधरियो कोन्हे हणी पेरनि में लताड़े चीथाड़े बुछड़ी हालत गुल जी कंदा हो अफ़सोस जो मक़ाम आहे हर जाइ ते हर जलसे में झलींदो आहियां पर सुन्नी ओड़ो जहिड़ो आहे तहिड़ो आहे ओड़ो खुदा जे वास्ते सुधरो गुल जो अदब कबो हे गुल त अहिड़ी शइ आहे जो हिनखे मुंहं ते रखी दुरूद मुंहिंजे हबीब ते पढ़ंदो कर हबीब जे मथां सलात पढ़ंदो कर दुरूद पढ़ंदो कर हे रहमत ऐं बरकत वारो गुल आहे हिन जो वॾो मक़ाम आहे इनखे उछलाइणो न आहे पेरनि में चीथाइणो न आहे इनखे वरखा करणी न आहे मुंहिंजा दोस्तो अज़ीज़ो बहरहाल अर्ज़ पे तव्हांजे ख़िदमत गिरामी में कयुमि ज़रा गौर सां ॿुधण जहिड़ी ॻाल्हि आहे अल्लाह तबारक व तआला फरमायो लक़द मन्नल्लाहु अलल मुमिनीन इज़ बअस फीहिम रसूलन मिन अनफुसिहिम रब थो चए मुंहिंजो मोमिननि ते थोरो आहे जो मोमिननि जे जिन्स में वॾे शान वारो रसूल मोकिलियो अल्लाह ताला फरमायो त मोमिननि जे जिन्स में वॾे रसूल वॾे शान वारे रसूल खे मोकिलियुमि इहो मुंहिंजो थोरो आहे चओ मुंहिंजो ॾाॾे चओ मुंहिंजो ॾाॾे चओ मुंहिंजो कंहिंजो कंहिं ते मोमिनो थोरो अथव जो मां तव्हांखे सुहिणो नबी तव्हांजे जिन्स में मोकिलियो मुल्ला वीचारो भुलिजी ॾिठी मुफ्ती बि आयो हो उहो बि चई वियो न त नबी करीम तव्हांजे जिन्स मां आयो आहे पोइ असांजी जिन्स बशर आहे नबी करीम अलैहिस्सलातु वस्सलाम भी असांजे जिन्स मां बशर थी आयो पोइ असां ते छो था कावड़ जो तव्हांजे मुफ्ती पाण चयो आहे त मिन अनफुसिहिम तव्हांजे जिन्स मां इन मसइले खे थोरो वज़ाहत कयां छो त मुंहिंजा दोस्तो अज़ीज़ो सुभाणे मथां को तव्हांखे को मयार ॾे तव्हांजो सीनो साफ़ हुजे दिमाग़ साफ़ हुजे सुभाणे तव्हां ॻाल्हाइण जहिड़ा हुजो मां चवंदो आहियां त सुन्नी कुझु सिखे छा ॾाढे ॻाल्हायो कुझु सिखे हिन कन मां ॿुधी हिन मां कढी न छॾियो रुगो नारनि ते ज़ोर बि न हणो रुगो नाच ते बि ज़ोर न हणो कुझु थधा थी वियो सोचो वक़्तु गुज़री वियो आहे मुंहिंजा अदा नारनि हणण वारो हाणे कम जो वक़्तु अची वियो अल्लाह ताला थो चवे त मुंहिंजो महबूब तव्हांजे जिन्स में आयो इहो मुंहिंजो तव्हां ते थोरो आहे महबूब करीम अलैहिस्सलाम के असांजे जिन्स में अल्लाह मोकिलियो अल्लाह थोरो कयो छा खुदा ताला ॿी जिन्स में मोकिले सघे पियो छा हाओ ॿुधो क़ुर वलौ नशाउ लजअलना मिनकुम मलाइकतन फिल अर्द यखलुफून रते देरे में सुभान अल्लाह ते भी उशुर मां भया
ॾाढे रो सुभान अल्लाह। अल्लाह ताला फरमायो वलऊ नशाउ, मां रब करीम जे कॾहिं चाहियां लजअलना मिनकुम मलाइकतन, ओ आदम जा बचड़ो, ओ हवा जी औलाद, आदम जी औलाद ऐ इंसानो, वलऊ नशाउ लजअलना मिनकुम, मां रब करीम खे ताक़त आ जे कॾहिं मां रब्बुल आलमीन अवां इंसानन मां लजअलना मिनकुम मलाइकतन, अवां मां जे कॾहिं मां मलाइकन खे पैदा फरमाए ज़मीन ते ख़लीफ़ो करे रसूल करे मोकिलियां त मोकिले सघां थो। बुल्ला तो के छा चवंदो आहे, बकरी मां बकरी, गऊं मां गऊं, ढगीअ मां ढगी, उठ मां उठ, हाँ बशर मां बशर, ये चवंदा न बा। तो हजरत अब्दुल्ला है, हजरत आमना मां भी हजरत नबी करीम इंसानी शक्ल में बशरी लिबास में बशर थी आयो, छो त हर जिन्स जिन्स मां ईंदी आ। अल्लाह ताला फरमाए थो तव्हां जो इहो कानून आ, बकरी बकरी मां ढगी, ढगी मां मेह, मेह मां उठ, उठ मां अल्लाह ला कानून कने, मां त रब ओ आया जो हिकड़ी जिन्स के ॿी जिन्स मां पैदा कया त करे सघंदो आहियां। अदा हेॾे त निहारियो, अल्लाह ताला जे प्यारे नबी सालिह अलैहिस्सलाम खे माण्हुनि चयो तू नबी आ? चई हा। चई जो नबी आ त असांजो मुतालबो आहे। चई कहिड़ो? चई न पत्थर मां ॾाची ठाहे ॾे। सालिह अलैहिस्सलाम चुप थी वियो। छो चुप कयई? चई तरसो त मां पंहिंजे ख़ुदा खां त पुछां। या इलाहल आलमीन, हिन बदमाश क़ौम मूंखां सुवाल कयो आहे। कहिड़ो सुवाल? त हिन पत्थर मां तूं ठाहे ॾे। ओ मुंहिंजा मौला, कानून त तुंहिंजो आहे त उठ उठ मां ठहंदो आहे, बकरी बकरी मां ठहंदी आहे, मेह मेह मां ठहंदी आहे, रिढ रिढ मां ठहंदी आहे, माण्हू माण्हूअ मां ठहंदो आहे। पर हिननि कानून जे ख़िलाफ़ मुतालबो कयो आहे, काॾे पत्थर काॾे उठ। ओ मुंहिंजा मौला, हाणे मां छा चवां? रब्बुल आलमीन फरमायो प्यारा सालिह अलैहिस्सलाम, तू मुंहिंजो नबी आ, तू मुंहिंजो प्यारो आ, तू मुंहिंजो महबूब आ। अल्लाह पाक फरमाईंदो आहे त मां रब करीम कानून जो मुहताज कोन आहियां। मां जॾहिं पंहिंजे यारनि ऐं पंहिंजे प्यारनि जी ॻाल्हि मञींदो आहियां त कानून टोड़े छॾींदो आहियां। मुंहिंजा प्यारा सालिह, घुरण तुंहिंजो कमु आहे, पत्थर मां ॾाची पैदा करण मुंहिंजो कमु। घुर त सही। अल्लाह ताला जे नबी दुआ घुरी, कौम चयो त ॾाची रुगी न खपे, ॾाची ॼमे पत्थर मां मथे निकिरे, निकिरण सां ढुकी हुजे, ढुकी हुजण सां वरी ॿई अॻियां पेर यकदम खोड़े, गोॾा खोड़े, अञा पोल खोड़े ई कोन त वरी गोरो ॼणे। गोरो रुगो न ॼणे, हुनखे चार थण हुजनि, हिकिड़े थण मां पाणी, ॿिए थण मां खीर, टे थण मां माखी, चौथे खीर मां शराबन तहूरा जी नहर पई वहे। इहे चार क़िस्म जा हुजनि। अल्लाह जे नबी फरमायो परवाह न कयो, मुंहिंजो रब इन्नल्लाह अला कुल्ल शैइन क़दीर, मुझे रब करीम जे ज़ात बाबरकात के वडी ताकत आ। पंहिंजे महबूब नबियन जा हथ रब खाली कोन छड़ींदो आ। अल्लाह जे नबी दुआ घुरी, नतीजो निकतो, ॾाची ठही वई, पत्थर फाटी पियो, ढुकी हुई, वेठी त गोरो ॼणे, उथी बि त चार थण, चार क़िस्म जो पाणी पियो अचे। अल्लाह ताला के रब करीम जे ज़ात बाबरकात के वडी ताकत आ। सालिह अलैहिस्सलाम चवे तो मौला खीर घणो ॾींदी? अल्लाह ताला फरमायो जेका मां पंहिंजी मर्ज़ी सां ॾाचीअ मां ॾाची ठाहींदो हा, उहा 2 किलो, 3 किलो, 4 किलो, 5 किलो, वध में वध 6 किलो ॾींदी आ। पर जेका पंहिंजे यार जे चवण सां ठाहींदो आहे, तंहिंजे खीर जी हद हूंदी कान्हे का। हक चार यार या गौसे आजम दस्तगी। हाणे नारा नारा बस ॿुधो,
रुकावट न वेझो गालियूं ॿुधो नारे जो मां मुखालिफ़ कोन आहियां पर नारे में टाइम ज़ाया थींदो आहे वक़्तु वेंदो आहे अवां ॿ टे ॻाल्हियूं ॿुधी वठो मुंहिंजा दोस्त क़िस्मत जी ॻाल्हि आहे अलाए केतिरनि सालनि खां पोइ अचणु थियो आहे वरी क़िस्मत कॾहिं अचणु थिए अवां ॿुधो अलाह ई अलाह जे हबीब जो शान सालिह अलैहिस्सलाम जे चवण सां अलाह पाक पत्थर मां ॾाची ठाहे ख़ुदा तो चवे मां जिन्स जो मोहताज कोन हां अदा जे पत्थर मां ॾाची ठही सघे थी त अम्बड़ आमना जे पेट मां नूर बि अची सघे थो हाओ या न हजरत अब्दुल्ला जे पुठिया मुबारक मां नूर अची सके थो अल्लाह ताला जल जलालु अमन वालू पांजे कुदरत सां कानून जो मोहताज नाहे यो कानून तुझे लाया मुझे लाया अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात फरमाइंदो आ त मां कानून खां पाक आया वरी छा चवंदी आ बशर खाइंदो आ नूर खाइंदो थोड़ो आ बशर खाइंदो नबी से खाइंदा गोश्त खाइंदा मानी खाइंदा फ्रूट खाइंदा खजी खाइंदा पानी पियंदा नूर किथे खाइंदो मौली बेचारे कुरान पढ़ियो ही कोने मुझा दोस्तों मूसा अलैहिस्सलाम फिरौन जे मुकाबले में वियो फिरौन जा जादूगर नोड़ियूं खणी आया नाग थी आ रसा खणी आया अजदहा बणजी विया वंजा दोस्तों सामो विछू नाग बलाऊं पिया घुमन मूसा अलैहिस्सलाम चयो मौला है जादूगर हनुमा तो जो नबी आया हाने मां छा कया अल्लाह ताला फरमाए तो अलके असाक ऐ सोहणा या लठ फिटी कर अल्लाह जे नबी हजरत मूसा अलैहिस्सलाम लठ जो फिटी कई अची जो बीठी तो हुनजा समूरा रस्सा नोड़ियूं नाग सब खाई वई आई वडो अजदहा नाग बणजी वियो मुंहिंजा दोस्तो फिरौन ते हमलो कई वठी फिरौन भगो मारीअ ते चढ़ी वियो आहे कढ लगसि मुंहिंजा दा हिकिड़ी ॼारी मारीअ जे हेठां त ॿी ॼारी मारीअ जे मथां सॼी मारीअ खे पई गिड़काए फिरौन रड़ियूं कयो ओ मूसा कसम थी सचे रब जो बचा मूसा अलैहिस्सलाम चो अल्लाह जो नालो आंदो थी बचाया है तो मौला हाणे हिन लठ खे छा कया अल्लाह ताला फरमाई नागे खे वरी हथ विझो अल्लाह जे नबी जो खत जो विधो सागी लठ जी लठ हाणे रते देरे जा मुसलमान ॿुधा लठ जो लठ नोड़ियूं काॾे वियो ओए रसा काॾे विया तू तो चवी त बशर खाइंदो आ नूर कोन खाइंदो आ मां तो चवां अल्लाह जे कुदरत सां जेकॾहिं लठ खाई सघे थी जे मोहम्मद करीम खाधो त छा थी पियो लठ जो खाइण इहो मूसा अलैहिस्सलाम जो मौजज़ो आ ऐं कुर्बान वञा आमना जे लालता मुंहिंजे मोहम्मद करीम जो खाइण मुंहिंजे मोहम्मद करीम जो मौजज़ो आ वादा मां तोखे अर्ज़ कंदुसि तू रुगो नबी करीम जे खाइण खे न ॾिस महबूब करीम खाईंदा हा तू थो चवीं त मां बि खाईंदो आहियां पर तू खाईंदो आ खाइण खां पोइ अठे पर छा कढंदो आ इहो कॾहिं सोचियो अथी रब जो कसम आ महबूब जी कुंवार अम्मा आशा सिद्दीका रज़ी अल्लाह तआला अन्हा थी फरमाए वल्लाहि मा रअयतु कत्तु क़दरन इल्ला शम्ममतु रिहल मिस्क वल अंबर मुझो हबीब करीम जय जाए ते कज़ा हाजत ला वींदा मुझे घर में मां उते हासे कार ॾिसण वींदी हुअसि चवे थी ख़ुदा जो कसम मूंखे सारी ज़िंदगी कॾहिं बि गंदगी नज़र कान आई महबूब जे वेहण वारी जाइ ते मुश्क ऐं अंबर जी ख़ुशबू ईंदी हुई रुगो खाइण ॾिठी ॿियो पासो कोन थो ॾिसी हिकड़े पासे पे रुकावट वजाई बई पासा निहार खुदा जो कसम आ मुझे महबूब करीम जी ज़ात बाबरकात जिला बुखारी शरीफ जी हदीस पाका बुखारी शरीफ जी आई रावी भी अम्मा आयशा सिद्दीका रज़ी अल्लाह ताला अन्हा है उहा थी फरमाए खुदा जो कसम आ मुझे महबूब जे घर में 3 महीना बाह का न बरंदी न ताम पचे न मानी रझे न बोड़ रझे का शय कान बीबी साहबा छाते गुजर होंदो हो बीबी साहबा फरमाए थी खुदा जो कसम रसूलुल्लाह जो दीदार कंदा से बुखूं लही वेंदियूं मशहूर हदीस आ सोने नबी करीम रोजो रखियो रोजो शाम जो खोलबो आ पर महबूब कोन खोलियो रात जो भी रोजो वरी बे दिहाड़े रोजो बी रात भी न खोलियो बी रात भी रोजो 3 दिहाड़े भी रोजो 3 रात भी न खोलियो 3 दी रात भी रोजो चौथो दिहाड़ो थियो त असहाबन चो अचो त पाण भी नबी साईं वांगुर रोजा रखो साईं के चौथो रोजो असहाबन के पहिरो रोजो साईं चौथे रोजे ते रोजो कोन खोलियो न को खाधो न को पीतो असहाबन भी कुछ कोन खाधो पर पेट में पुलिस हुजे ॾाढी सूरन जी रात गुज़री
पंजो ॾिहाड़ो हबीब खे आ, सहाबन खे ॿियो ॾिहाड़ो आ, पर को काथे किरियो पियो आ, को काथे किरियो पियो आ, को पाणी जा मुंहं खे छंडा पियो हणे, को कपड़ा पुसाए मुंहं जे मथां पियो रगाए, चप सुकी आ, परेशान थी आ। हुजूर करीम फरमाए था मा बालु अक़वामिन, छा थियो अथव जो परेशान आहियो, अखियूं डरा ॾेई वियूं अथव, चप ख़ुश्क थी विया अथव, उथण वेहण खां आज़ुर्द थी विया हो। असहाबन को इन्ना नुवासिलु बिमिस्लिक या रसूल अल्लाह, ओ अल्लाह जा महबूब असां तो वांगुरु लगातार विसाल जो रोज़ो रखियो आ। साईं खे 5 ॾींहं गुज़रिया, रात ॾींहं लगातार रोज़ो आ। असां बि चओ त साईं वांगुरु असां बि रोज़ो रखूं, पर मुंहिंजा महबूब अव्हांखे 5 ॾींहं हुआ त बि परवाह न आहे, असांखे त 1.25 ॾींहं बि थकाए विधो आहे। रोज़े रखण वारा केर हा? चओ सिद्दीक़ अकबर, चओ सुभान अल्लाह। रोज़े रखण वारा केर हा? फारूक आज़म। रोज़े रखण वारा केर हा? उस्मान ज़ुन्नूरैन। रोज़े रखण वारा साम्हूं केर हा? हैदर कर्रार। रोज़े रखण वारा केर हा? साम्हूं मुंहिंजे महबूब जा जलील क़दर सहाबी हा। सभिनी चयो क़िबला तो वांगुरु असां बि लगातार रोज़ो रखियो आ। महबूब मथां वर्दी ॾिनी सा ॿुधण जहिड़ी आहे। मुस्लिम शरीफ खोल, बुखारी शरीफ खोल, मुझे हबीब छा फरमायो? सहाबन के, अबू बकर के, उमर के, उस्मान के, अली के, जलील कदर सहाबन के मनींदा हो या न? खबरदार मता कड़ी सहाबा सां बुग़्ज़ रखियो थी, खबरदार मता सहाबा सां कॾहिं का बेअदबी वारी ज़ुबान इस्तेमाल कई थी। सभिनी सहाबन जो अदब कर, सभिनी के खुदा ताला इज्जत बख्शिया। महबूब जा सब सहाबी जन्नती, चओ सुभान अल्लाह। अल्लाह जे सालिह बाने छा चयो आ? चवे तो मिठे मुहम्मद जा चारई यार दिली, मिठे मुहम्मद जा, चओ सुभान अल्लाह, चारई यार दिली, अबा बकरो उमर उस्मानो अली, मिठे मुहम्मद जा। ॾाढे चओ सुभान अल्लाह, दिल खोले चओ सुभान अल्लाह। सब सहाबी असांजे लाइ अखियुनि जो नूर, चओ सुभान अल्लाह। सहाबन छा चयो? या रसूल अल्लाह, असां तव्हां वांगुर, जीअं न तव्हां रोज़ो रखियो आ, असां बि तव्हां वांगुर रोज़ो लगातार रखियो आ, खोलियूं कोन था, ॾींहं जो बि रोज़ो, रात जो बि रोज़ो। हबीब चवा शाबाश शाबाश शाबाश। न, पाण छा फरमायूं ॿुध, पाण फरमाइनि था अय्युकुम मिसली, अव्हां मां मुहम्मद जहिड़ो केर आ। छा फरमायूं? हाणे थका हो मां बस कया। छा फरमायूं? अय्युकुम मिसली, अबू बकर, उमर, उस्मान, अली, तव्हां मंझां मां जहिड़ो केर आ? याने तव्हां मूं जहिड़ा, चओ चओ, तव्हां मूं जहिड़ा। पाण फरमाइनि था अय्युकुम मिसली, केर वातरींदो आ मुंहिंजो रब, खाराईंदो बि आ, पियारींदो बि आ। हबीब फरमा अना अबीतु इंद रब्बी, बुखारी शरीफ जी हदीस पाक आ, मोतबर किताब आ हदीस पाक जो, सिहासता जे सभिनी किताबनि मां मुस्तनद किताब आ। हुजूर पंहिंजे गुलामनि खे, ख़ुदा जो कसम आ, पूरी रूई ज़मीन जा गौस, कुतुब, वली, इमाम, दरवेश हिकिड़े पासे, मुस्तफ़ा जो सिद्दीक़ हिकिड़े पासे। सभई जो सुभान अल्लाह। अफ़्ज़लुल बशर बादल अंबिया बितहक़ीक़ अबी बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु तआला अन्हु। नबियन खां बाद में जेकॾहिं को अफ़ज़ल आ, नबियन खां बाद में जेकॾहिं को आला है, नबियन खां बाद में जेकॾहिं कंहिंजो दर्जो मथे आ, त मुहम्मद जे सहाबन में सब खां अव्वल हज़रत अबू बकर सिद्दीक़ आ। उन्हीं सिद्दीक़ अकबर के नबी पे चवे, अबू बकर तू मूं जहिड़ो नाही, उमर तू मूं जहिड़ो नाही। उहो उमर जंहिंजे लाइ नबी फरमाए लौ कान बादी नबियन लकान उमर। नबी करीम अलैहिस्सलाम जी ज़ात बाबरकात फरमाइन, मुखां बाद में नबूअत कान हलंदी, पर जेकॾहिं को अचे हा त उमर नबी थे हा।
हजरत उस्मान गनी जेला नबी करीम अलैहिस्सलाम जी ज़ात बाबरकात फरमाइन था पिया मुझो उस्मान वो उस्मान आ जैखा मलाइक भी हया वकंदा हन अलील मुर्तजा के नबी करीम अलैहिस्सलाम पंहिंजो भाउ सॼो आ खुदा पाक जो कसम आ ये जलील कदर सहाबी हन पर हुजूर आंगुर जो इशारो करे जो तो अय्युकुम मिसली केरा तहां मां मूं जहिड़ो मां त रात रब वट गुजारींदो आ मूंखे खाराईंदो भी आ प्यारींदो भी आ कहे भी सहाबी कोन चो त क़िबला असां तो जहिड़ा हूं सभिनी सहाबन जो अक़ीदो हो तो मुहम्मद करीम असां जहिड़ो तो कोने पर 1.25 लख नबी जहिड़ो भी कोने सहाबी चवे नबी असां जहिड़ो नाहे छा सहाबी चवे नबी असां जहिड़ो ऐं वहाबी चवे नबी असां जहिड़ो आहे केडो जुल्म आ मुझा अदा मुझा भा अफसोस आ जै नबी ते कलमो भरियो जंहिंजा उम्मती सदायूं हिंदू कदे कोन चौंदा त राम कृष्ण असां जहिड़ो आ ईसाई कदे कोन चौंदा त ईसा नबी असां जहिड़ो आ यहूदी कदे कोन चौंदा त हजरत मूसा असां जहिड़ो आ मुझा अदा सिख कदे कोन चौंदा त गुरु नानक असां जहिड़ो आ अरे काफर कादियानी मिर्जाई कदे कोन चौंदा त काफर कादियानी असां जहिड़ो आ अफसोस आ जो मुसलमान सदाइण वारो नबी ते कलमे भरण वारो वो तो चवे नबी मां जहिड़ो आ खुदा जो कसम आ नबी असां जहिड़ो कोने 1.25 लख नबी जहिड़ो भी कोने को शाह साहब रहमतुल्लाह रे फरमाइन था जे ही आऊं ते ही तब बानी बारो चल जी हुज्जत हो तब न लसामू कमीनी अके ही असुल आरिया जाम जे पले आऊं पे ई हु जा पा इन पेरन में तह जुती अदा जे ही हाणे विसारे वेही तन के चिन के आऊं की रहा मुझो महबूब मुर्शिद हजरत पीर सई मोहम्मद राशिद रोजे धनी रहमतुल्लाह ताला अलैह ओए फरमान था त घोरिया ही जहान अबा नारा छजो बुधो साईं फरमान था घोरिया ही जहान केड़ो अबा चओ चओ केड़ो जहान जोर सा चओ माना दुनिया फरमान था घोरिया ही जहान हू पुण घोरे घोरिया सोना रोजे धनी कहते तो घोरे बुधो तो सही फरमाए तो घोरिया ही जहान हू पुण घोरे घोरिया माना ही जहान तो घोरिया पर आखिरत वारो जन्नत वारो जान भी घोरे चलिया छाते तो घोरे साईं फरमाए तो घोरिया ही जहान हू पुण घोरे घोरिया जे मुंह पिरन साण साइत सरे जे दियूं महबूब करीम जी कचहरी जी हिकड़ी घड़ी मिली वने हबीब जो दीदार मिली वने नबी जी निगाह मिली वने त हिकड़ी महबूब जे नज़र ता बई जहान कुर्बान करे छजा अल्लाह जे वलियन जो त ईमान इहो आ त नबी करीम असां जो छा महबूब जे कदमन मुबारकन में जेका पेज़ार शरीफ आ हबीब जे पेज़ार मुबारक के जेका मिट्टी मुबारक लगे थी उनी मिट्टी मुबारक ता बई जहान कुर्बान करे छजा महबूब जो शान अञा मथे आ अफसोस आ माखे दुख नी गाल जो थींदो आ त मौलवी सदाए आलम सदाए सुहारी मुबारक मुंह में होजे दस्तार मुबारक बदल होजे हाफिज आलम पाण के सदायन वरी गुफर जी केड़ी प्या गाल कर त नबी असां जहिड़ो आ मुंहिंजा दोस्त अज़ीज मोमिन खे न चवणु खपे मुसलमान खे न चवणु खपे मोमिन ईअं चवे त मुंहिंजा महबूब जीअं सहाबी चवंदा हा फिदाक अबी व उम्मी या रसूल अल्लाह ओ अल्लाह जा हबीब तो ता असांजा अब्बो अम्मा कुर्बान हुजनि सभई हिकिड़ो दफ़ो चओ सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह इजाजत जो त हिकड़ी गाल बुधाया दीदो इजाजत नाराज त कोन थींदो न पक्क अला यार ओतरा दियो ड्रिया थो असांजे मुल्क वारनि ला तव्हां पहाका ठाहींदा हो जैसे उत्तर जो ढगो लाड़ जो माण्हू मां लाड़ जो आहियां फैसला त ॾिसो तव्हांजा उत्तर जो ढगो माना तव्हां ढगा वाइज़ कंदा आहिनि हिकिड़ो ढगो ॾेखारियो को वाइज़ त करे को मुफ्ती तव्हांजो ढगो आहे ईअं कूड़ा पहाका
सभ्य त कोन हो बाबा, उत्तर में सभ्य अची विया, उत्तर में भला बि आहिनि, चओ अल्हम्दुलिल्लाह। हेॾे निहारियो ॻाल्हि कहिड़ी थो कयां, मां ॻाल्हि थो कयां हज़रत पीर साईं रोज़े वारे जे मलफूज़ात जी, इन्ही जे करण जी मूंखे ज़रूरत कान हुई, पर इन्ही जे करे थो कयां त हिकिड़ी पार्टी वारा चवंदा आहिनि असां मुरीद हूं रोज़े धणी जा। अड़े कीअं? चएसि असां हाले जी शरीफ़ जा मुरीद, हाले जी शरीफ़ अमरोट शरीफ़ जो मुरीद, अमरोट शरीफ़ भरचूंडी शरीफ़ जो मुरीद, भरचूंडी शरीफ़ वारा सोई शरीफ़ जा मुरीद, सोई शरीफ़ वारा रोज़े धणी जा मुरीद। असां बि रोज़े धणी जा मुरीद। अबा चवंदा आहिनि कोन, ॾाढे त ॻाल्हायो, ज़ोर सां ॻाल्हायो। ये सब मुला बेराई बेराई अमरोटी ये हाले जी सब चवंदा असां रोज़े धणी जा मुरीद आहियूं। अड़े कीअं थियो रोज़े धणी जा मुरीद? असां से हाले जी शरीफ़ जा, हाले जी शरीफ़ वारो अमरोट शरीफ़ जो, अमरोट शरीफ़ वारो भरचूंडी शरीफ़ जो, भरचूंडी शरीफ़ वारो साईं सोई शरीफ़ जो, सोई शरीफ़ वारो रोज़े धणी जो। असां नसुल गंढियो पियो आहे असांजो। मां थो चवां अल्हम्दुलिल्लाह। चओ तव्हां बि चओ, ॾाढे चओ अल्हम्दुलिल्लाह। जेकॾहिं तव्हां सिलसिलो गंढियो था त मूंखे ख़ुशी आहे, पर पंहिंजे महबूब मुर्शिद जी ॻाल्हि त मञो न। मुंहिंजा दोस्त मलफूज़ा शरीफ़ में लिखियो पियो आहे, हज़रत रोज़े धणी रहमतुल्लाह अलैह फरमाए थो त नबी करीम जो त शान वॾो आहे, पर जेको न पंहिंजे मुर्शिद खे बशर थो भाए उहो बि फैज़ खां महरूम आहे। छा सम्झी? पंहिंजे मुर्शिद खे जेको बशर चवे, पंहिंजे पीर खे चवे त मुंहिंजो पीर बशर आहे, उहो बि फैज़ खां महरूम आहे। जो बशर चयईं माना पाण जहिड़ो चयईं, पोइ जे मुर्शिद पाण जहिड़ो आहे त फैज़ न मिलंदो आहे। रोज़े धणी रहमतुल्लाह अलैह जी फतवा आहे त पंहिंजे पीर खे पाण जहिड़े चवण वारो फैज़ खां महरूम आहे। अरे जे पीर खे चवे त मां जहिड़ो आहे त फैज़ खां महरूम, ऐं जेको नबी करीम खे चवे त मां जहिड़ो ख़ुदा जो कसम आहे उहो बि उम्मत खां ख़ारिज आहे। तव्हां बि फतवा ॾियो था, अलाए कोन था ॾियो पिया? जेको महबूब खे पाण जहिड़ो चवे उहो बि फैज़ खां महरूम आहे, उम्मत खां ख़ारिज आहे। इन्हीअ जे करे जो दोस्तो अज़ीज़ो, फैज़ हमेशह उन्हीअ खां मिलंदो आहे जंहिंखे पाण खां भलो चइबो आहे। हाओ या न? जे तव्हां पंहिंजे मुर्शिद खे, भला मां पुछांव थो, पीर वारा हो बेपीरा हो? अल्हम्दुलिल्लाह जी मुबारक आहे तव्हांखे, जे पीर वारा हो त मुबारक। हिकिड़ी ॻाल्हि मुंहिंजी यादि रखिजो, मतां कंहिं पीर जी गिला कयो, मतां कंहिं पीर खे घटि वधि चओ, मतां कंहिं पीर जी जमात ते हूटिंग कयो। ख़ुदा जो कसम आहे असां अहले सुन्नत वल जमात जा सभु पीर हिकिड़ी ॻाल्हि आहे। असांजे मसलक में अहले सुन्नत जमात जे सभिनी पीरनि जी जमात हिकिड़ी ॻाल्हि आहे। फैज़ वठण जो जुदा जुदा तरीक़ो आहे। मुंहिंजा दोस्तो भिटाई साहब फरमायो आहे त कसर एक, निंड त कान्हे न, कसर एक दर लख कोड़े तंहिंखे गिड़खियूं, जाॾहों कयां परख ताॾहों साजन साम्हूं। कसर चइबो आहे माड़ीअ खे। कसर छाखे चइबो आहे? ॾाढे जो छाखे चइबो आहे? माड़ी चतो कसर एक, माड़ी हिकिड़ी आहे, दर लख, हुनखे लखे दर आहिनि, कोड़े तंहिंखे गिड़खियूं, किरोड़नि में हुनखे गिड़खियूं आहिनि। उन कसर में, उन महल में, उन माड़ीअ में दर त लख आहिनि, गिड़खियूं त लख आहिनि, पर तव्हां असां सभिनी जो महबूब अंदरि वेठो आहे। कंहिंखे ओभारो नज़र थो अचे, कंहिंखे ॾखिणा नज़र थो अचे, कंहिंखे उतरा नज़र थो अचे, कंहिंखे ओलहा नज़र थो अचे। मुंहिंजो मुर्शिद रोज़े वारो फरमाईंदो आहे त जन्हीअ खे जितां पिरीअ पाण पसाइयो, तन्हीअ खे तितां उलिया पाइण आया। महबूब जंहिंखे जिथां न दीदार कराईंदो उहो उतो लियो पाईंदो। ओ मूंखे हिन गिड़खी मो नज़र आयो आहे, ॿियो चवंदो त मूंखे हेॾो नज़र आयो आहे, टियों चवंदो मूंखे हेॾो नज़र आयो आहे। ईअं हर हिक खे ख़ुदा जो कसम आहे, नक्शबंदी हुजे, कादरी हुजे, सहरवर्दी हुजे, चिश्ती हुजे, मशहूरी शरीफ़ जी दरगाह हुजे, रहमतपुर शरीफ़ जी दरगाह हुजे,